गलत इस्तेमाल इंटरनेट जो तमाम घणो, टच मोबाइल जो गलत इस्तेमाल तमाम घणो। नौजवान वतन दा उघाड़ियों फिल्मां ॾिसदा आहिनि, राग साज़ गाना दा ॿुधंदा, पर उघाड़ियों फिल्मां भी ॾिसंदा। असांजे हथ में या टच मोबाइल पकड़ाए असां कुरान मजीद खसे विया। असांजे हथन में या टच मोबाइल पकड़ाए असां मस्जिद खसे विया। असांजे हथन में या टच मोबाइल पकड़ाए असां नमाज खसे विया। असांजे हथन में या टच मोबाइल पकड़ाए असां दीन इस्लाम खसे विया। अॼु मुसलमान जो इहो हाल आहे, नमाज पढ़ण पंहिंजी जाइ ते, पर नमाज जे फर्ज़नि जी ख़बर नाहे। अॼु मुसलमान जो इहो हाल आहे, कुरान मजीद जी नंढड़ी सूरत नथी अचे। नबी साईं फरमायो राग जे ॿुधण जे करे दिल कारी थी। साईं जन फरमायो राग जे ॿुधण जे करे दिल मुर्दा थी। नबी साईं फरमायो राग जे ॿुधण जे करे दिल में ईअं गुनाह जा किना ख्याल पैदा थींदा आहिनि, जीअं साईं जन फरमायो किने पाणीअ ते किनूं गाह फुटी पवंदो। अॼु हेतिरो राग में छा आहे? हिकिड़ो वरी मूंखे चइबो साईं राग रूह जी बड़ी रात अड़ी आहे। मां जो धूड़ पए मुंहं में, हे छा थो चवे? रूह जी रात राग। मां वाइज़न में चवंदो आहियां जेकॾहिं रूह जी रात राग हुजे हा त मास्टर मंज़ूर पाण खे पाण वॾो रागींदड़ पंहिंजे फ्लैट में, पंहिंजे बंगले में, पंहिंजे कमरे में पाण खे पाण गोली हणी न मारे। सच तो चवां कन ग़लत ॻाल्हायो ई नथा। मास्टर मंज़ूर कीअं पाण खे मारियो? वॾो रागींदड़। अॼु असां वटि इहा राग जी बीमारी घणी पइजी वई आहे। अगे हूंदियूं ये टीवियूं, अञा कुछ बचा हुयो, हाणे त इहा हथ हथ में टीवी थी वई आहे। हर नौजवान वेठो हलायूं, गाना ॿुधे बि अथो, मायूं ॾिसे बि अथो। गुनाह ई नथा सम्झनि, वॾी ॻाल्हि त इहा आहे। राग ॿुधण गुनाह ई नथा सम्झनि। अॼु इहो फैशन थी वियो आहे। मायूं ॾिसण गुनाह ई को नथो सम्झे, फैशन थी वियो। टिकटॉक जा वीडियो, यूट्यूब ते परायूं मायुनि वीडियोस हलायूं वेठा। कीअं सम्झायूं? अॼु वॾो गुनाह टच मोबाइल में, इंटरनेट में अल्लाह जी ज़ात जो कसम फ़ाइदे खां वॾो नुक़सान आहे। ऐं नुक़सान थियो आहे ऐं थिए थो। गलत इस्तेमाल इंटरनेट जो तमाम घणो, टच मोबाइल जो गलत इस्तेमाल तमाम घणो। नौजवान वतन दा उघाड़ियों फिल्मां ॾिसदा आहिनि, राग साज़ गाना दा ॿुधंदा, पर उघाड़ियों फिल्मां भी ॾिसंदा। अल्लाह खुदा जो वास्तो तो पाण खे न टच मोबाइल जे गलत इस्तेमाल खां बचाए। मां वाइदन में चवंदो रहंदो आहियां, यहूदी नसारा वॾी चाल खेॾी आहे। असांजे हथ में या टच मोबाइल पकड़ाए असां कुरान मजीद खसे विया। असांजे हथन में या टच मोबाइल पकड़ाए असां मस्जिद खसे विया। असांजे हथन में या टच मोबाइल पकड़ाए असां नमाज खसे विया। असांजे हथन में या टच मोबाइल पकड़ाए असां दीन इस्लाम खसे विया। अॼु मुसलमाननि जो इहो हाल आहे, नमाज पढ़ण पंहिंजी जाइ ते, पर नमाज जे फर्ज़नि जी ख़बर नाहे। अॼु मुसलमान जो इहो हाल आहे, कुरान मजीद जी नंढड़ी सूरत नथी अचे। अॼु मुसलमाननि जो इहो हाल आहे, दुआ कनूत नथो अचे। अॼु मुसलमाननि जो इहो हाल आहे, जो मुसलमाननि खे कलमो पढ़ण नथो अचे। अॼु मुसलमाननि में इन मोबाइल जे करे बेदीनी काए पई आहे। सदाई इश्क में, सदाई पराए नुमाइनि सां राब्तनि में, सदाई परावा टिकटॉक जा वीडिया पियो हलाईंदो, सदाई बेयाई बुछड़ाई पियो कंदो। ओ मुसलमान संभाल पाण, ईअं न थिए जो क़ब्र क़यामत में रत जा फुड़ा रोई।
तो वेठो ताऊं करे ते मां छा करया तो कोई वायदो न थींदई तेजे करे संभालियो पाण अज मां तां सभिनी खे मुदबाना गुज़ारिश करण आयो मेहरबानी करे टच मोबाइल जे गलत इस्तेमाल को पाण खे बचायो इंटरनेट जे गलत इस्तेमाल को पाण खे बचायो जे करे तां ये टच मोबाइल आहिनि त इन्हनि खे क़ुरान मजीद सां हा इस्तेमाल कयो इन्हनि खे क़ुरान जा वाइज़ हलाए मोबाइल में क़ुरान जूं तक़रीरां हलाए या क़ुरान शरीफ खोले पिया पढ़ो पिया तिलावत कयो इन टच मोबाइल में मेहरबानी करे सही नमूने सां या मोबाइल इस्तेमाल कयो इंटरनेट इस्तेमाल कयो जमात जो कम कयो दीन जो कम कयो मेहरबानी करे पाण खे बेहयाई ऐं मुशराई वारनि ड्रामनि खां फिल्मनि खां पाण खे वीडियोस बेहयाई वारनि खां पासीरो रखो तो दुनिया भी अल्लाह ताला जी ताजी भली करे कब्र भी ताजी अल्लाह भली बनाए आखिरत में भी अल्लाह ताला ताके सोने जे बगरन जो वारिस से मालिक बनाए वले मन खाफ मकाम रब्बी जल्ला فبأي آلاء ربكما تكذبان वॾे आवाज़ सां अब आज जंहिंखे मुंहिंजूं ॻाल्हियूं दिलि सां लॻनि थियूं वॾे आवाज़ सां मां सच चवां थो कन ग़लत हिन इंटरनेट हिन टच मोबाइल जो ग़लत इस्तेमाल घणो आहे कन सही इस्तेमाल घणो आहे ख़ुदा जा मानो कुझु सोचो मां त हिन भाइरनि खे सलाम कंदो आहियां भाउ काशिफ़ खे जेके भी सोशल मीडिया जा आहिनि वर्कर महिनत करनि था मां हिननि खे ॾिसां भलो था कयो वॾी बेहयाई थी हले फेसबुक ते तमामु घणी बेहयाई आहे तमामु इंटरनेट ते वॾी बेहयाई आहे मां हिननि खे दोस्तनि खे चवंदो आहियां त कोशिशि करे तव्हां जेतिरो थी सघे त क़ुरान जा वाइज़ पहुचायो माण्हुनि ताईं मन माण्हू राग खां भॼी वञनि बेहयाई खां भॼी वञनि मूंखे हिकिड़े दोस्त दावत कई ॿुधजो यो भाउ काशिफ़ चाड़ींदो आहे क़ुरान शरीफ़ जा वाइज़ मां हिकिड़ी जाइ ते राग जे मौज़ूअ ते ॻाल्हायो कराची जो दोस्त असुल उनजो ॻोठ हुयो हेॾे सांगर में मां उनजो नालो नथो खणां बहरहाल मूंखे घुराए जलसे ते सांगर में मूंखे चई साईं इब्राहिम मां ॾाढो राग ॿुधंदोसि ॾाढो राति जो हलाए राग पोइ सुम्ही पवंदोसि निंड अची वेंदी पर हिकु ॾियारे तव्हांजो बयानु ॿुधमि राग जे बारे में अल्लाह जे फज़ल सां एॾी नफ़रत मुंहिंजे दिलि में राग सां पैदा थी क़ुरान जो इश्क पैदा थियो हाणे मां ॾींहुं राति क़ुरान मजीद ॿुधंदो आहियां तव्हांजा वाइज़ ॿियनि आलमनि जा वाइज़ ऐं मां तव्हांखे इश्क में घुरायो आहे मूंखे क़ुरान मजीद मुंहं साम्हूं ॿुधायो मां तौबा ताइब थियुमि राग खां अॼु खां बाद में राग जे मां वेझो ई न ईंदुसि मां तव्हां सां सचो अहद ऐं वाइदो थो कयां त इंशाअल्लाह निमाज़ जी बि पाबंदी कंदुसि राग खां बि फासिलो थींदुसि इहा अथव बरकत क़ुरान शरीफ़ जी जो सोशल मीडिया जे ज़रिए नौजवान ॿुधो क़ुरान शरीफ़ अल्लाह जी ज़ात जो कसम खणी चई साईं मां राग खां तौबा ताइब थियुसि इंशाअल्लाह निमाज़ जी बि पाबंदी कंदुसि ज़रूरत आहे हिन शइ जी हाणे हिन वक़्तु ज़रूरत आहे हिन मोबाइल ते क़ुरान जा वाइज़ हलाइजनि फेसबुक ते अॼु त शेयर ई नथा करनि क़ुरान जे जलसनि क़ुरान जे वाइज़नि ॿुधण लाइ माण्हू तयार ई न आहिनि पर जेतिरो थी सघे गंद खे रोकणो आहे छॾे ॾींदा सफ़ा त पोइ तमामु घणो किन थी वेंदो तंहिंजे करे मां तव्हां सभिनी खे जेके बि टच मोबाइल वारा वेठा हो सभिनी खां अॼु अहद ऐं इरादो थो वठां त इंशाअल्लाह ताला इंटरनेट टच मोबाइल ते जो क़ुरान शरीफ़ जे आवाज़ खे आम कंदा कहिड़ा कहिड़ा इंशाअल्लाह पकीता कयो हथ मथे खणी जो कदों मेहनत वाइज़ हलाईंदो टच मोबाइल ते इंटरनेट ते क़ुरान हलाईंदो क़ुरान जो तक़रीरां हलाईंदो मुंहिंजा अज़ीज़ो दीन फैलाइण जी कोशिशि कयो इंटरनेट जे ज़रिए
कुरान शरीफ फैलाइण जी कोशिश कयो राग को पाण खे बचायो परायन माइन जे ॾिसण को पाण खे बचायो ज़ोरी ज़ोरी फेसबुक ते अचनि थियूं मायूं तव्हां हेठि करे वञो मथे करे वञो इहो कोई गुनाह न आहे पहिरीं नज़र माफ़ आहे तव्हां व्यतकल न कयो नी वरी अची थी वञे माईअ जी तस्वीर या वीडियो त वेठा ॾिसो था चवंदा साईं पहिरीं नज़र त माफ़ आहे धूड़ पोई मुंहं में पहिरीं नज़र माफ़ या थोरो माईअ खे ॾिठई त वरी फेराए वञ ईअं तुरे या त बीहारे माईअ खे वेठो ॾिसो पहिरीं नज़र माफ़ आहे अटकली थी पिया तव्हां बि वॾा अॼु इरादो कयो जो नज़र जी हिफ़ाज़त कंदा अॼु इरादो कयो